presented by Magahiya Music. Music by PM Bihari. अरुण सर जी के जीएस पढ़ाई है उपेंद्र सर रीजनिंगवा हो। अरुण सर जी के जीएस पढ़ाई है उपेंद्र सर रीजनिंगवा हो। त रोजे पढ़े लागी जइहा ग्रेड क्लास से कोचिंगवा हो। त रोजे पढ़े लागी जइहा ग्रेड क्लास से कोचिंगवा हो। गोह बजरिया में चले क्लास रोज होते मोरा निंगवा हो। गोह बजरिया में चले क्लास रोज होते मोरा निंगवा हो। त रोजे पढ़े लागी जइहा ग्रेड क्लास से कोचिंगवा हो। त रोजे पढ़े लागी जइहा ग्रेड क्लास से कोचिंगवा हो। Mixed by PM Bihari. Music by PM Bihari. गोह में कोचिंग हाई हाई फाई हो। सबका से बेहतर यहाँ होवेला पढ़ाई हो। गोह में क्लास हाई हाई फाई हो। सबका से बेहतर यहाँ होवेला पढ़ाई हो। बाबा के फंडा चलत रही हरदम ट्रेंडिंग हो। बाबा के फंडा चलत रही हरदम ट्रेंडिंग हो। त रोजे पढ़े लागी जइहा ग्रेड क्लास से कोचिंगवा हो। त रोजे पढ़े लागी जइहा ग्रेड क्लास से कोचिंगवा हो। Music by PM Bihari. डीजे बजरंगी बिपिन कर हलै क्लास हो। ओही जे पढ़ल कैसे नौकरी के कलै क्लास हो। डीजे बजरंगी धमलाल कर हलै क्लास हो। ओही जे पढ़ल कैसे नौकरी के कलै क्लास हो। ऑनलाइन यूट्यूब हो कई पढ़ाई सेंडिंग हो। ऑनलाइन यूट्यूब हो कई पढ़ाई सेंडिंग हो। त रोजे पढ़े लागी जइहा ग्रेड क्लास से कोचिंगवा हो। त रोजे पढ़े लागी जइहा ग्रेड क्लास से कोचिंगवा